आइएगा, क्योंकि या आगे बैठे हैं, ये रांझे हैं। प्रेमी श्रोताओ, जब उस हीर नै लाल जोड़ा पहर रख्या अर ब्याह हो गया, शादी होगी और अखंड गाना के साथ प्रेमी श्रोता जाणा लाग रही। आज जिब रांझा नै बेरा पाट्या के तेरी हीर तो बोले आज पराई होगी। प्रेमी श्रोताओ, उसी टाइम ये अपने बाबा जी खड़े हैं, यो भेष धारण कर लिया। बोला, मन्नै भी किसे तै कोई मतलब नहीं। प्रेमी श्रोताओ, जैसे ही बाबा जी बण्या, जोग लिया, अर चलते चलते नै प्यास लागी, अर कुएं पे चार पांच पणिहारी पाणी भर री। प्रेमी श्रोताओ, अर उन कन गया, बोला, आ री, थोड़ा बोला पाणी प्या दे, प्यास लाग रही है। जब वे चार पांच लेडीज लुगाई उस रांझे नै देख के कहण लगी, ओ बाबा जी, बोला, तेरी वेशभूषा तै हमनै न्यू नहीं लागदा के तू बाबा है के मोडा है। बोला, तेरा तो बोला खटका और क्यां का लागे है। दादा लख्मीचंद की बहुत ही पुराणी रागनी प्रेमी श्रोताओ। और कैसे एक रागनी में क्या लिखा और क्या बता दिया। हो कुएं पे लुगाइयां धोरै, ओ काम के फकीर को, ओ फिरै सै भकाया मोडे, चौकस किसे बीर का। कुएं पे लुगाइयां धोरै, काम के फकीर को, फिरै सै भकाया मोडे, चौकस किसे बीर का। कुएं पे लुगाइयां धोरै, काम के फकीर को, फिरै सै भकाया मोडे, चौकस किसे बीर का, चौकस किसे बीर का। बीर का। ताऊ, इसा न्यू देखण लग्या, तन्नै भी किसे तै प्यार करया था? अच्छा, हाँ बरे है। फेर तो मतलब हम नहीं डूब रहे, सारा देश ही डूब रहा है। बीर का भकाया मोडे, घर कुणबे नै त्याग ज्या, भूख प्यास लागै नहीं, सौ सौ कोसां भाग ज्या। सौ सौ कोसां भाग जा, सौ सौ कोसां भाग जा। बुझण तै भी बुझै कोन्या, काया में बड़ आग ज्या, पड़्या रहै जाळ के मैं, जी नै रासा जाग ज्या। जी नै रासा जाग जा, जी नै रासा जाग जा। हो लाग जा लपेटा जिसकै, लाग जा लपेटा जिसकै, इश्क की जंजीर का, फिरै सै भकाया मोडे, चौकस किसे बीर का। कुएं पे लुगाइयां धोरै, काम के फकीर को, फिरै सै भकाया मोडे, चौकस किसे बीर का, चौकस किसे बीर का। आपके प्यार में हम संवरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे। इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई। आपसे हमको मोहब्बत हुई, टूट के बाजुओं में बिखरने लगे, आपके प्यार में संवरने लगे। बोला, ओ बाबा जी, बोला, तेरी वेशभूषा नै देख के हमनै इसा लागै है, बोला, तन्नै तो बाबा जी कोए लुगाई धोखा देगी। आज बे लुगाई धोखा दे जा ना, आदमी मारे मारे हांडे जागा। ना तो आदमी मरे, ना आदमी जीवे, कुछ करण जोगा नहीं रहता। जैसे राजेंद्र है, नींबू सा निचोड़ के छोड़ राख्या, हांडे जागा, पागल हो रहा यो भी। और कैसे दूसरी के देखा। ताण लिया? पाप का क्यों ताण लिया, पाप का क्यों ताण लिया? चाहता नहीं जीवणा, क्यों मन में मरणा ठाण लिया? पाणी का तो बहाना मोडे ओड़ा तन्ने आण लिया। ओड़ा तन्ने आण लिया, ओड़ा तन्ने आण लिया। हो जाण लिया हमने बाबा। जाण लिया हमने। तरसाया ना नीर का, तेरे से भकाया मोडे। कुएं पे लुगाइयां धोरै, गाम के फकीर ने, तेरे से भकाया मोडे। उसे भूल जा, उसे भूल जा, तड़पना छोड़ दे, बहकना छोड़ दे, फिसलना छोड़ दे, मचलना छोड़ दे। हो गया भूल, तू भी भूल जा, ऐ दिल, ऐ दिल। उसे भूल जा, उसे भूल जा। आदरणीय धर्मेंद्र जी, झलको चैनल, बहुत ही अच्छे रागनी प्रेमी, 101 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। बोला बाबा जी, हमने तो बोला इसा लागे है, बोला तेरे नाम की तो बोला बाबा जी दुनिया उजड़ गई। और जब एक इंसान को जब किसी से सच्चा प्यार हो जाता है तो सारी दुनिया रही जाओ, एक इंसान की कमी इसी होया करे परमेश्वर तो, या प्यार बड़ी कुत्ती चीज हो है। तो हमने किसे ने प्यार करया था, सारा का मुंह पर स्माइल है, कहण का मतलब सारा ने प्यार करया था। सतीश, तन्ने भी प्यार करया था। आधा देश तो देखो मेरा ही नाम ले है। आदरणीय राजेंद्र ने तो करया था। 200 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद, धन्यवाद। और तीसरी कली में दादा लक्ष्मी ने के लिखा रे लोगो? दिखे सै या तेरे ना की दुनिया उजड़गी, मिल के लुगाई कोए तेरे ते बिछड़गी। ओ तेरे ते बिछड़गी, तेरे ते बिछड़गी। इश्क किया ना गंडस के बिल के मैं बड़गी, कर लिए पहचान मोडे जे नजरा में चढ़गी। ओ जे नजरा में चढ़गी, जे नजरा में चढ़गी। हो बात के बिगड़गी रे बण के। बात के बिगड़गी ओ बण के। खेल सै तकदीर का, फिर से भकाया मोडे। कबीर का, कुएं पे लुगाइयां धोरै, गाम के फकीर को, तेरे से भकाया मोडे। चौकस की शबीर का, चौकस की शबीर। वो छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी। अगले जन्म तक, जन्म जन्म तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। ओम नफे। और आखिरी कली में कहण लग्या, बोल्या बाबा जी, या जिंदगी बहुत लंबी चौड़ी हो है। बोल्या एक दिन की जिंदगी नहीं है बाबा जी, या जिंदगी न्यूए नहीं कटेगी। देख बाबा जी, तेरी आंख्यां तै, तेरी आंख्यां में वो है, कशिश है। भले इब भी सुधर जा बाबा जी। और कैसे दादा लक्ष्मीचंद ने एक तो कसूता काम करया, जिब यो स्टेज बनाया, घणा स्याणा आदमी था। हम तो न्यू ए सोचां इस स्टेज पै आवां जिबे जो जेल में प्रोग्राम करण लाग रहे हैं, ये कैदी बैठे हैं, क्योंकि सारा हम तो बांध राखे हैं। कसूता दिमाग लगाया बनानिया ने, यो भी बहुत बढ़िया व्यवस्था कर राखी है। और कैसे चौथी कली में के लिखा? मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना। इसे भुंडे भुंडे नोट क्यां में तै काढ के ल्याओ है ये? 100-100 देवै था, 20-20 पा लिया है। ये उल्टे ले जा, निशान न पवा के कौन देगा तेरे तै? न्यू कहे, एक काम करिए, जाते रे न्यू तू ए 100 का दे जिए। मैं तन्ने एक काम करूं तो देवर, तन्ने मैं मेरे साथे ले चालूं तो चाल पड़ेगा? घर का न जमा फालतू को रखे, न्यू कह चाल पड़ूंगा। इसने जांदी गुड़गांव का मेरा प्रोग्राम है, वहां चढ़े जाऊंगी। और इसको मेरी माता बहन साइड में बैठी है, ये पूड़े पाड़े चढ़ा देंगी। इसने पड़्या पड़्या न कुत्ते चाटी जांगे। ये मैं मजाक करूँ हूँ, आप तो बात मैं कह सकूँ हूँ। कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना, वा बात समझ ले तू। और के लिखा? मेरी महबूबा। मेरी जिंदगानी है, मेरी महबूबा। और कैसे के लिखा रहा है? काम सै इंसाफी बाबा, उम्र सै कमावण की, बार बार जिंदगानी बावड़ के ना आवण की। ओ बावड़ के ना आवण की, बावड़ के ना आवण की। आँख सै, आँख सै कटीली तेरी मार के गिरावण की, देखे बिना सरता कोना टाल कर लखावण की। टाल कर लखावण की, टाल कर लखावण की। हो गावण की खटक में लखमी। गावण की खटक में लखमी। चौड़ा होया शरीर का। आदरणीय सुरेंद्र जी।